नमस्कार प्रणाम। हम हैं यश कुमार। हमारे को फिल्म आयल रहे एक रजाई तीन लुगाई। ओकरा के रउआ सबे इतना प्यार देहनी कि कॉमेडी की दुनिया का नंबर 1 फिल्म बन गई। अब वही के पार्ट 2 लेके आयल बानी जा हमनी के। पहला वाला से जानदार कहानी बाटे और एक से बढ़ के एक कलाकार बने फिल्म में, जो फिल्म के नाम बा एक रजाई तीन लुगाई पार्ट 2। तो एक रजाई तीन लुगाई पार्ट 2 के वर्ल्ड टेलीविजन प्रीमियर होके जा रहा बाटे भोजपुरी सिनेमा पर शनिवार शाम 6 बजे 27 जुलाई के। तो रउआ सबे फिल्म के देखल, अपन प्यार दिहल बिल्कुल मत भुलाई। सब इतना बढ़िया फिल्म बाटे कि पूरा परिवार के संगे हंसत हंसत लोटपोट हो जाए सब। अरे भैया, एगो मेहरारू केहू ना बर्दाश्त कर पावेला, एगो मेहरारू के हैंडल कईल बड़ा मुश्किल होला। हमरा साथे तो सिचुएशन ऐसा बन गई बा कि 3-3 गो मेहरारू संभारे के पड़ता। तब फिल्म देखी, हंसत हंसत लोटपोट हो जाए। एक रजाई तीन लुगाई पार्ट 2 इस शनिवार शाम 6 बजे सिर्फ और सिर्फ भोजपुरी सिनेमा चैनल पर।